राम राम सा, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही पुराने टाइम री बात सुनावों, और आज जो अपनी बात है, वा बात है धर्म री जड़ हरी है। तो धर्म री जड़ हरी कीकर है और एक ब्राह्मणी कन्या रे माथे राजा मनसा रो पाप लगायो और उन ब्राह्मणी कन्या राजा ने स्वर्ग और नरक दिखाया। तो आप इन बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। और चैनल माते जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माते सेट कर दीजो, क्योंकि आप इन चैनल माते बहुत ही अच्छो प्यार दे रिया हो, तो आपरो प्यार एड़ो ही बरकरार राखजो। और बात आपने पसंद आवे तो वीडियो ने लाइक करनो और आपरे दोस्तों तक और भी जरूर भेज दीजो दोस्तों। देखो, एक पुराने टाइम री बात है। एक राजा हा, जो राजा री नगरी रे मो एक ब्राह्मण देवता रहता। तो ब्राह्मण देवता एक गरीब परिवार हा, बहुत ही गरीब हा और घर री आजीविका बहुत बड़ी मुश्किल हाल थी। पर वे वेद पाठी ब्राह्मण हा, वेदों रा बहुत अच्छा जानकार हा, बुद्धि रा धनी हा। पर देखो, गरीबी रे न विद्या रे कोई तालमेल ही नहीं है। आप जाणो, बुद्धि तो हरेक कने हो सके, लेकिन पहियो तो कमावणो पड़े या किस्मत वे जके रे कने ही वे। तो ब्राह्मण देवता कने बुद्धि तो घणी ही, लेकिन धन बल नहीं हो। अब घर री आजीविका दोरी हाले जणो एक दिन ब्राह्मणी ब्राह्मण देवता ने केवो, पतिदेव, थे घरे बैठा, घरे बैठो ने कुणी आन कुण जको देई, मने बताओ। थोड़ो सो कर्म करो, थोड़ो संघर्ष करो, और संघर्ष करो तो आप जाणो हर कार्य संभव हो जावे। तो ब्राह्मण देवता कहो, भाग्यवान, मैं कठे जाऊं, मने बता, मने गयो ने कुण देवे? तो राजा रे दरबार में जाओ, राजा तो कमू कम देई। राजा रे दरबार में कई हजारों री तादाद रे मो ब्राह्मण देवता भिक्षुक उठे आवे और उन सबों ने ही राजा हाथ रो उत्तर देन मेले। तो थे भला घरे क्यों बैठा? थे भी राजा रे दरबार में जाओ और थे भी राजा ने कुछ सुनाओ और राजा थोने भी देई। चलो ब्राह्मण देवता कहो, मैं राजा ने कई सुनाऊं, मारे कने कई है। एक ब्राह्मण देवता रे एक लड़की ही जिनो नाम ज्ञानवती हो, तो नाम भी ज्ञानवती हो और वा ही भी ज्ञानवती, क्योंकि आपरे पिताजी जद कदे वेदों रो पाठ करता और वेद पढ़ता नी, जद वा लड़की कने बैठी पूरो ध्यान राखती। यानी कहवण आले हूँ सुणने आलो हमेशा चतुर होया करे। तो वा वेदों रा बहुत अच्छी जानकारी ही उन्हें और वा बुद्धि री धनी ही। आपरे पिताजी ने कहो, पिताजी, आप राजा रे दरबार में जाओ और घणा आखर थो नी कहीजे, तित बार नी बताईजे, तो एक आखर तो आप कह सको। कई कहणो बेटा? आप यूं जान कह दीजो कि धर्म री जड़ हरी है। इतो आखर कहो जणो राजा कई बुद्धिमान है, राजा ने कुछ हमज है, तो राजा आपने खाली हाथ कदे नहीं मेले। आप इतनी बात कर दीजो कि धर्म री जड़ हरी है। कहो बेटी, थारे कहने मैं तो जाऊं, काले कोई मुसीबत आन पड़ गई तो भला आपे कई करो? तो वा ज्ञानवती कहो, पिताजी आप होश मत करो, हर कोई मुसीबत तो आवे, पण मुसीबत रे हाथे हाथे मुसीबत कीकर जको उन मुसीबत रो निवारण करनो है, वो भी हाथे हाथे जको लेन आवे। हर समस्या रो समाधान भी साथ होया करे। आप जाओ। तो ब्राह्मण देवता आपरे बेटी ज्ञानवती रे कहने सीधा राजा रे दरबार में गया। तो राजा रे दरबार में तो कई हजारों री तादाद में उठे भिक्षुक आवता, कई ब्राह्मण देवता आवता और राजा सबों ने हाथ रो उत्तर देन बहीर करता। तो ब्राह्मण देवता भी लैण में लागा। एन जिण समय में ब्राह्मण देवता रो आमनो सामनो राजा होयो और ब्राह्मण देवता एक ही बात राजा ने कही, राजन, धर्म री जड़ हरि है। एन राजा आपरे जको खजानजी ने कह्यो, ब्राह्मण देवता ने दो मोहरों दीजो। बीजोड़ों ने तो एक एक मोहर देता। एन राजा खजानजी ने कह्यो कि ब्राह्मण देवता ने दो मोहर दीजो। राजा वो शब्द हुण्यो, राजा ने बहुत बड़ो आनंद महसूस हुयो। कदी कदी एड़ी चीजों भी वे, यानी खुद उण सही मार्ग माते वे और खुद सही निर्णय ले, फिर भी लोग उणरो निर्णय बिगाड़ दिया करे। तो राजा में आ ईज हुई। एक दिन राजा दो मोहरों दीनी, दूसरे दिन भळे ब्राह्मण देवता उठे गया और राजा रो आमनो सामनो होयो। राजा ने कह्यो, राजन, धर्म री जड़ हरि है। राजा कोषाध्यक्ष ने कह्यो, खजानजी, दो मोहरों दे दो। राजा दो मोहरों दे, ब्राह्मण देवता घरे गया। ब्राह्मण री लड़की ज्ञानवती कह्यो, पिताजी, अब तो अपणे घर रे मों जितो फोड़ो हो, कसालो, वो दूर हो गयो, क्योंकि आप रोज री दो मोहरों लाओ तो एक दिन आपे भी बहुत बड़ा धनवान बन जाओ। लेकिन आपणे घणो धन नहीं चाहिए, ज्यादा धन होवे तो आपे दान करो, पुण्य करो और गरीब गुजरे री सेवा करो, एन आपणो भी ओ समय जको होरो जाए। अब ब्राह्मण देवता डरे कोई तकलीफ हूँ, ए बेटी मैं जाऊँ तो हूँ, कदाचित कोई तकलीफ होगी। एन कदी राजा है, राजा जोगी अग्न जल ज्यांरी उल्टी रीत, अरे डरता रहीजो परसराम है, थोड़ी पाले प्रीत। राजा है, राजा क्रोधित होने रे बाद रे मो माफी नाम रो शब्द ही राजा कने नी वे, राजा माफ नहीं करे। और जोगी कोप कर दे तो श्राप देता टाइम नहीं करे। राजा जोगी अग्न जल, अग्नि है, विकराल रूप धारण कर दे, उणने बाद रे मो उणने कंट्रोल करनी बहुत बड़ी मुश्किल काम हो जावे। और जल है तो जल हूँ हमेशा दूर रहनो। राजा जोगी अग्न जल ज्यांरी उल्टी रीत, डरता रहीजो परसराम है, थोड़ी पाले प्रीत। और उण ज्ञानवती कह्यो, पिताजी होश मत करो, सब ठीक होई, कोई तकलीफ नहीं आवे कहीं, आप होश मत करो। अब ब्राह्मण देवता रोज री दो मोहरों लेन जावे, उठे जका दरबार रे मो दरबारी ब्राह्मण हा बोने एक मोहर मिले, बाहरलो ब्राह्मण आन अगर दो मोहरों लेन जावे तो बोरे पेट रे मो बात पसे कोनी, बात थोड़ी खटे, वोने सहन थोड़ो ही वे। वो मन में विचार देखियो रे इण ब्राह्मण रो इलाज कहीं करो। आपे कई सालों हूँ राजा रे दरबार में आवां, राजा आपने एक मोहर रोज री दिया करे। और ओ ब्राह्मण हमें नयो नयो ही आयो है और एक ही जाकर कहे कि धर्म री जड़ हरि है। और राजा एक री जगह दो मोहर दे दे। के तो राजा इण बात ने समझिया कोनी, का पसे इण बात रो सार आपों ठा कोनी। तो हेंगो ही भेळा होन मीटिंग करी, यूं करो राजा ने भरमाओ और राजा ने कहवो कि उणने पूछो कि धर्म री जड़ हरि है तो बा दिखा, बा धर्म री जड़ हरि कटे है, तो आप कम कम देखो तो खरी धर्म री जड़ हरि कटे। तो उणने कने दिखावण वास्ते कहीं है कोनी, राजा उणनी मोहरों बंद कर देई, एन आपों ने मोहरों देनी हुरू राखी। पिछली बात में आपां बात करी कि भाई मिनख आपरे दुख हूँ दुखी नहीं है, उणूं ज्यादा पाड़ोसी रे हुख हूँ दुखी है, यानी दूसरे रे क्यों वे, वे जको है खुद रे होणो चाहिए। तो राजा आप जणो आपरे तख्त रे माथे बैठा, सुबह रो वक्त हो, सब ब्राह्मण देवता भिक्षुक जो भी उठे आवड़ा जका हैंग लेण लगावड़ी, एन वो ही ब्राह्मण उठे आ और राजा रे आमनो सामनो होयो। उण समय में कह्यो, राजन, धर्म री जड़ हरि है, धर्म री जड़ हरि है। आ केन ब्राह्मण देवता रवाने होण ढूका न राजा खजानजी ने के दो मोहरों दे दीजो, जेड़े लारला ब्राह्मण बोलिया। कह्यो, महाराज राजन, मोने तो देवो एक मोहर और इण ब्राह्मण ने देवो आप दो मोहर, तो मैं आपरो कहीं बिगाड़ियो? और री बात दो मोहरों भले ही देवो, आपने एक ही जाकर कहवे कि धर्म री जड़ हरि है, तो आपने तो कहूँ ठा इण बात रो अर्थ ध्यान वेला, पर मोने इण बात रो अर्थ पतो है कोनी। तो आप इण ब्राह्मण देवता ने पूछो कि धर्म री जड़ हरि कठे है, देखो तो खरी, आपणे मन में रह जाई। एन राजा रो दिमाग घूम्यो, बिल्कुल आ ई बात हासी है। भाई धर्म री जड़ हरि केवे तो बा धर्म री जड़ हरि है कठे? हैं? ओपी जान देखो जणो ठा पड़े कि हाँ, ओपी धर्म करो, अपनी आ जको धर्म री जड़ अठे हरि है। एन राजा, राजा हा, जल जोगी जमराज अग्नि से अलबत रहना, भूल चूक महाराज भरोसा कभी न करना। राजा तो खट पलट गया, कह्यो, हाँ ब्राह्मण देवता, आ बात सही है। आज तो आपने मोहरों नी मिले। आज आपने इण बात रो जवाब दियो और पसे मोहरों मिली। बताओ, जवाब दो। आप रोज केवो धर्म री जड़ हरी है, तो मने बताओ धर्म री जड़ हरी कीकर है? यानी मैं भी देखूं धर्म री जड़ हरी है कठे। राजा बात करी, ब्राह्मण देवता ने इण बात रो पतो हो कोनी, पर ब्राह्मण देवता ने इण बात रो डर पक्को हो, एक दिन आपे जरूर फंसो। देखो कि नी, दूसरे रे कहने अगर कोई भी काम करे नी, तो दूसरो जिण दिन साथ छोड़ दियो या अगर कदेई अकेलो हो गयो, तो उण दिन वो आदमी अटक जाई। हमेशा खुद रे बुद्धि हूँ, बलबूते माथे अनुभव हूँ काम करे, वो आदमी भले कम ज्ञान होय तो वो अटके नी। और दूसरे रे भरोसे अगर मोटा मोटा उपदेश या मोटी मोटी बातों करने ढूक जावे, तो एक दिन तो उणी हार आवणी ज है। राजा पूछ्यो, धर्म री जड़ हरी कठे, बताओ, नी तो जेल में नोख दे। इतना दिन मोहरों लेकर जगह घणी है। ब्राह्मण देवता हाथ जोड़न कह्यो, महाराज, आ बात हासी है, एक धर्म री जड़ हरी है, पर मैं आज आपने नी बता सकूं। आज थे भले ही मने मोहर दो या मत दो, उणो कईं नी, पर मैं आपने काले जरूर बताऊं कि धर्म री जड़ हरी कीकर है और कठे है। राजा कह्यो, कोई बात नी, आज हमें मोहरों री रोक दो और काले बताई जणो काले री आज री स्यार मोहरों थोने दे दो, थोरी मोहरों राखो नी, पर मने धर्म री जड़ हरी कठे बात देखनी जरूरी है। अब ब्राह्मण देवता उठो सीधा रवाना होया, घरे जान मोळा मोळा बैठा। ब्राह्मणी पूछ्यो, हे पतिदेव, हे प्राणनाथ, आज आप मोळा कीकर हो, मने आ बात को। थोरे मुंडे रे माथे चिंता री लकीरों, उदासीनता है, आपरो मुंडो उतरियोड़ो, रोज तो हंसता आवो, एन आज यूं थोरा नैण जका बिलखा कीकर लागे, इणो कईं कारण है? ब्राह्मण देवता आप जो जमी खोतरता खोतरता आपरे पत्नी ने कह्यो, ए देवी, मने जिण बात रो डर हो और वा बात आज दरबार रे में साबित हुई। राजा मने उण बात रो अर्थ पूछ्यो कि धर्म री जड़ हरी कीकर है। अब म्हारे कने इण सवाल रो जवाब ही नी है। और ज्ञानवती रे कहणे पे काम तो कर दियो, पर इण सवाल रो जवाब अब देई कुण? जेड़े ज्ञानवती आई, कह्यो, पिताजी, बस इतो सो सवाल है और इणो जवाब तो हाव सरल है। इणो जवाब मैं देऊं आपने और आप जान राजा रे दरबार में कह दीजो। ए बेटी, इणो जवाब तो देवो, पण इणो प्रमाण भी देणो पड़ी राजा रे, बा जड़ हरी कठे बा देखणी पड़ी। ज्ञानवती कह्यो, पिताजी, राजा अगर हरी जड़ देखणी चाही तो राजा ने बा दिखाऊं भी, पर आज की रात थे थोरे आराम हूँ जाओ, आ रात आंखों मोंकर मत काढो, थे आराम हूँ खाणो खाओ और नींद लो। सुबह मैं आपने कहूँ ज्यों थे राजा ने कह दीजो, अन राजा ने पुन री जड़ हरी कठे बा दर्शन हो जाए। हुआ भाई, सुबह दन उग्यो, पंडित जी तो 5 बजे जागा, नींद आवे किने, रात रा घड़ी घड़ी रह रह झझके हा। सुबह दन उगे, राजा जेल ने मो बंद कर दई और घर रे मो मोटी बेटी, अब इने परणान घरे मेलणी, अपन ने बंद जेल में कर दई, पछे अपन घर रा कहूँ हाले, परिवार उड़ जाई। अब ब्राह्मण देवता तो यूं ही होच करे, विचार करे। सुबह दन उगो न ज्ञानवती कह्यो, पिताजी, हिनोन बीजो कीनो, तिलक बीजा लगा दिया काऊ, सापो बीजो पैर दियो, हेंग रेडी रेट। तो हमें आप यूं करो, राजा रे दरबार में जाओ, लैण में लाग जाजो, राजा रे आमने सामने वो जणो कह देजो, पुन री जड़ हरी है, यानी धर्म री जड़ हरी है। तो मने वो कारण पूछ्यो जणो कह दीजो, कारण मैं आपने बताऊं। तो आप राजा ने कह दीजो कि आज ही रात दन री बदौण, यानी जळमळतो अंधारो पड़े, जणो पहाड़े एक समुद्री इलाको है, उण समुद्री इलाके हमें आप है जको ले घोड़ो उठे जाजो परा। आपने एक गाय समुद्र में जाती दिखे, तो आप घोड़े रे माथो उतर, घोड़ो साइड रे में बोंध देजो, तो उण गाय रे लारे लारे थे थोरे जाजो परा। गाय रे लारे लारे जाजो, यूं नी गाय आगे जाती रहे थे लारे जाओ, तो है जको आपने धर्म री जड़ हरी कठे बा मिले कोनी। थे उण गाय रे लारे लारे जाजो, थोने धर्म री जड़ हरी कठे सब है जको प्रमाण मिल जाए। जाओ परा थे थोरे। अब ज्ञानवती रे कहणे ब्राह्मण देवता उठो। अब ब्राह्मण देवता राजा रे दरबार में जा, एन आगे कई भिक्षुक ऊभा हा, वो रे जको लैण में लाग गया। अब लैण में लागा, एन राजा हूँ आमनो सामनो ब्राह्मण देवता रो हुयो। एन राजा होमे जोयो, एन राजा तो ओळख लिया, ब्राह्मण देवता तो काले आला हागी है। पर आज जवाब देख वो हागी काले आला अक्सर कह, देखो, हुणो तो परो। एन ब्राह्मण देवता कह्यो, राजन, धर्म री जड़ हरि है। वे आगती पागती जिता पंडित ऊभा विचार देख्यो रे, काले राजा मोरो रोकीन आज फेर हागे आकर कह्यो, तो राजा इणो कारण पूछे क्यों कोनी? कणी कह्यो रे, आज रो केवड़ो आज बताए। एन राजा रो में एक ही आकर कह्यो, राजा कह्यो, ठहरो, मने इणो प्रमाण देणो पड़ी कि धर्म री जड़ हरि कीकर है और वा हरि कठे, म्हारे देखणी। जणो ब्राह्मण देवता कह्यो, मैं जरूर बताऊं राजन, आप है जको दान पुण्य करणो जको ने कर दो, उणे बाद रे मों पे बैठन बात करो, मैं आपने सारी बात बता देऊं। वा ब्राह्मण देवता एक साइड रे मों बैठा, बोने आसन दियो बैठने वास्ते, और दूसरा जो भी ब्राह्मण हा, सबों ने दान रे मों वे मोरो दीनी, आपो आप रे मार्ग गया परा। एन राजा एकांत रे मों ब्राह्मण देवता ने जान कह्यो, ब्राह्मण देवता, अब बताओ, वा धर्म री जड़ हरि कठे है? जणो ब्राह्मण देवता कह्यो, महाराज, धर्म री जड़ हरि है, पर उणे देखण वास्ते आपने कुछ करणो पड़े। आज दिन री बदौण गोवेला ने आप ले घोड़ो एन उत्तर दिशा ने जाजो परा। उत्तर दिशा ने जाओ जणो एक गाय है, वा सर परी एन पासी समुद्र रे होमे जावे। गाय समुद्र रे होमे जावे जणो आपरो घोड़ो तो साइड रे मों बांध दीजो और गाय रे लारे लारे थे तोरे जाता रहजो। और जठे गाय थोरे बीच रे मों सेटी पाड़े जणो गाय रो पूंछ थे तोरे पकड़ लीजो। गाय रे लारे लारे जाजो परा, थोने धर्म री जड़ हरि कठे इणो है जको म्यानो मिल जाई। वा भाई, राजा बात हुणी, राजा ब्राह्मण देवता ने कह्यो, अगर मने धर्म री जड़ हरि है इणो प्रमाण मिल गयो, तो मैं थोने माला माल कर देऊं, कोई बात री कहीं कमी आवण दूं। पर जको मने प्रमाण मिलणो सीजे। अड़ने राजा गोवेला रो टाइम होयो, एन ले घोड़ो उत्तर दिशा ने समुद्र में रवाना हो गया। अब ज्यों ही राजा उत्तर दिशा रे मों जावे ने एक धोली सफेद गाय, एन बा सर परी धीमे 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 समुद्र में जावे। तो राजा आपरे घोड़े रे माथूं नीसा उतरन घोड़े ने एक झाड़ी रे बांध दियो। एन दौड़ता दौड़ता गाय रे नजदीक पुगा, एन गाय रे लारे लारे जावे। अब राजन गाय रे लारे लारे जावे, एन गाय आगे आगे जावे। ज्यों ही समुद्र रे किनारे छोटे छोटी भाकरियों ही, एन भाकरियों रे कने एक बहुत बड़ी गुफा बणियोड़ी, एन उण गुफा रे माथे मोटी हिला राखोड़ी। गाय जान हींग हुई बा हिला आगी करी, आगी परी कर मों है जको रस्ते रस्ते रवानो हुई मों सीढ़ियों। राजा गाय रो पूंछ परो पकड़न राजा ही गाय रे लारे लारे उण सीढ़ियों है जको सीढ़ियों सीढ़ियों जावण ढूका। बेवतो, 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 बे सीढ़ियों है जको आगे जाती, जाती, जाती। राजा ने ठा ई नी पड़ियो कि राजा कठीनूं आया, एन हमें कठीने जा रिया है। अब वा होले होले गऊ पाणी रे मों बड़गी। अब वा पाणी रे मों बड़ी तो राजा ने कहीं ध्यान ही नी पड़ियो, आपे कठीनूं आया, हमें राजा आप ही पासो जाणो वे तो नी जाइजे। राजा मन में विचार देख्यो रे, थारा भला वे थारा। क्यों धर्म री जड़ देखणी पड़े? राम राम जी, तू आप मौत आई माथे। गाय रो पूंछ छोड़ दियो तो पासो आपो जाइजे कोनी। एन पूंछ नी छोड़ो तो गाय कवटा पासी आई कि नी आई। एन आपे अपना प्राण तो आज गमान हाथ धोन बैठो। फिर भी राजा खरा रिया, गऊ रो पूंछ छोड़ियो कोनी। वा गाय सीधी स्वर्ग लोक में गई। गाय उठे स्वर्ग लोक में गई, एन उण जगह गाय बारे खड़ी। राजा देख्यो रे, ओ हो हो हो, अड़ने तो आज तो बहुत ही बढ़िया माहौल है, देखो तो खरी। दूसरी साइड देख्यो, एक साइड में तो स्वर्ग, एक साइड में नरक। राजा देख्यो, अठीने तो हाको हूंबो घणो है, अड़ने गेट रे मों बड़ो जणो अड़ने तो शांति है। अबे यूं करो, शांति है जठे, इणे मों हालो देखो, देखो तो खरी। अब राजा उण गेट रे मों प्रवेश हुआ, गऊ तो बारे खड़ी। एन राजा मों प्रवेश हुआ न आप जणो आगे कही है जको मोटा मोटा मेन माळिया, बढ़िया अच्छी अच्छी व्यवस्थाओं केवड़ी, पौसी पकवान भोजन करने वास्ते। पण राजा तो आप जणो रोटी जीमोड़ी, बोने तो जीमण नो इच्छा ही कोनी, बोरे तो धर्म री जड़ हरि कठे, आ चीज देखणी। अब राजा फिरता फिरता आगे आगे जावे ना, आगे देखे तो बड़ा बड़ा सोने रा महल बणे, एन कई कारीगर उठे काम करे। एन राजा देख्यो, अठे तो बहुत ही बढ़िया है। एन आगे जको पहाड़े हाको घणो वे, इणे बारे में अठे कनी पूछो आपे। एन कोई कारीगर एक होने रो महल बणावता जान राजा पूछ्यो, अरे भाई, ओ महल किणे वास्ते बणे? जणो उण कारीगर कह्यो, मृत्युलोक में एक राजा है, एक राजा है, बहुत बड़ा धर्मी है, कई ब्राह्मणों ने बे दान पुण्य करे और उणे पुण्य ऊं ठेठ स्वर्ग लोक तक आप जाणो उण पुण्य री ताकत और उण पुण्य रो प्रसार वे गयो। इण वास्ते उण राजा रे वास्ते वो महल निर्माण करो और महल री तैयारियों कर रिया। अब तो ओ आगे जको दियो हाको ऊंबो, कहणो है थे खुद जान जोन आवरा। अठे तो धरती रे माथे जका भी कुकर्म करे, बोरे वास्ते कीड़ों री कुंड वगैरह उठे है, एन थोरे वास्ते ओ महल बणे। अब राजा बहुत बड़ा राजी हुआ, ओ हो हो, आपे तो मरियो पसे स्वर्ग में आऊं, एन स्वर्ग में आ सीधा इण महल रे मों बेऊं। राजा मन में विचार देखियो, वाकई में ब्राह्मण देवता तो हासा है, एन पुन री जड़ हरी है, पुन उठे करो अन जड़ अठे हरी हुवे। वाह रे वाह, वाह रे वाह, राजा बहुत बड़ा राजी हुआ, बहुत बड़ा खुश हुआ। एन राजा फिर कर बारे गेट रे माथे आया, बा गऊ ऊभी। और राजा गऊ रे कने आन खड़ा। एन थोड़ी देर जो बा गऊ है रवाने होण ढूकी, राजा पूंछ पकड़न लारे लारे रवाने होण ढूका। और बेवतो, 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 जिण मार्ग गऊ गी और उणी मार्ग वा गऊ है जकी पासी बारे निकली। वा गाय बारे निकली, राजा ही हाथे हाथे जको बारे निकल गया। बारे निकलिया, गऊ तो आपरे ओर सरण लागी, राजा मन रे मों फूला नी समावे, बहुत बड़ा खुश, बहुत बड़ा राजी हुआ भाई। राजा आगे आगे गया, झाड़ी रे बो घोड़ो बंधेड़ो सड़ घोड़े, राजा पासा आपरे दरबार में जा हुई गया, आराम करियो। अठीने दिन उगो। ए राजा मन में बहुत बड़ा राजी। स्वर्ग री ऐसी ऐसी व्याख्या करनी कहने में नहीं आवे, क्योंकि कोई बात करनी कहवे तो बात कोनी मोने नहीं। और बहुत बड़ा राजी। दिन उगे एन ब्राह्मण देवता ने कह्यो, ब्राह्मण देवता, परमोखी स्यार और कालोखी भळे स्यार थे आठ मोरो लेन जाओ परा, क्योंकि वाकई में धर्म री जड़ हरी है और आप मने दर्शन जरूर कराया। अब एक राजा रे मन रे मों विचार आयो, कह्यो, ब्राह्मण देवता, थे मने स्वर्ग रा दर्शन कराया, धर्म री जड़ हरी है दर्शन कराया, पर थे कह्यो आज मैं कूं कोनी, काले कहूं, इणो कई मतलब हो? जद जको ब्राह्मण देवता तो आप जाणो साफ दिल रा मिनख हा, कह्यो, म्हारे बेटी है घरे, वा बेटी इण बात री बहुत बड़ी जानकारी है, नाम ज्ञानवती है। और उणे कहणे ही तो मैं ओ सब काम कियो, मैं आपरे कने आयो और मने सवाल रो जवाब पतो को जणो म्हारी बेटी ज्ञानवती मने जको आ बात कही और मैं आपने कह दी। राजा मन में विचार देखियो, ब्राह्मण देवता रे बेटी ज्ञानवती इतनी बहुत बड़ी होशियार और जकी है जको मने स्वर्ग रा दर्शन करा दिया। क्यों नहीं उण लड़की ने आपे देखों तो खरी, एक बार उण लड़की रा दर्शन तो करों। एन राजा ब्राह्मण देवता ने कह्यो, उण लड़की रा म्हारा दर्शन करना, आप आपरे हाथे दरबार रे मों लेन आजो। हुआ भाई, ब्राह्मण देवता उठो गया न आपरे बेटी ज्ञानवती ने कह्यो, बेटा, वाकई में थे जको राजा ने स्वर्ग रा दर्शन करा दिया, पर मने एक बात रो और डर लागे। मने डर और लागे कि राजा कह्यो ज्ञानवती रा म्हारे दर्शन करना है। अब राजा रे मन रे मों कई विचार है, इण बात रो मने पतो कोनी। ज्ञानवती कह्यो, पिताजी आप होच क्यों करो? राजा मने आवणो कह्यो तो मैं हालण ने तैयार हूँ, हालूं क्यों कोनी, हालो। अब ज्ञानवती ने कोई बात रो डर हो कोनी ना, आपरे पिताजी रे हाथे हाथे सीधी राजा रे दरबार में गई। अब राजा रे दरबार में जान राजा उण ब्राह्मण ने हाथे कन्या ने देखी ने पूछ्यो, ब्राह्मण देवता आ? के आ म्हारी बेटी ज्ञानवती है। एन राजा रे तो आप जाणो आंख्यों आडो अंधार हो गयो, क्योंकि वा रूप री स्वरूप खूबसूरत लड़की ही और वा जको बुद्धिमान लड़की जिणरो नाम ज्ञानवती हो। एन राजा रे बराबर मीट है जको उण लड़की रे माथे पड़ी, एन राजा मनसा रो पाप लगा दियो। और राजा मन में विचार देखियो, इण लड़की रे हाथे तो मैं ब्याव करूं। एन थोड़ी देर जो आपरे दरबार हूँ एकांत हो, एन ब्राह्मण देवता ने कह्यो, आपरे लड़की रे हाथे मैं ब्याव करूं, लड़की तो बारे खड़ी। ब्राह्मण देवता कह्यो, महाराज कई बात करो थे, आप राजा हो और मैं एक ब्राह्मण हूँ, और म्हारे लड़की रो ब्याव आप क्यों करो? आपरे वास्ते तो कई घराणा है और कई राणियों आपरे वास्ते तो है, फिर भी आप म्हारे लड़की रे हाथे ब्याव क्या वास्ते करो? हैं? आपरे तो बेटी रे बराबर है, वा एक ब्राह्मणी कन्या है, आप इण प्रकार हूँ म्हारे हाथे बात करो, म्हारी बेटी रे हाथे ब्याव करणे रो आप है जको मत सोचो, और एड़ी बात आपरे मन में मत लाओ। राजा कह्यो, ब्राह्मण, मैं ब्याव करूं तो आपरी बेटी रे हाथे चाहे कुछ भी हो जाए तो, और उणे में मैं म्हारी राणी बणाओ। ब्राह्मण देवता कह्यो, महाराज, म्हारे तो कोई आपत्ति है नहीं, पर मैं आपने सही बात कहूँ, आप राजा हो, मैं एक ब्राह्मण हूँ, और मैं तो आपरे कनूं अठे भिक्षा रूप में लेन जान म्हारे घर रो गुजारो हलाऊं, आप है जको म्हारी बेटी रे हाथे ब्याव करो। राजा कह्यो, बस बा एक बात अलग ही, लेकिन जद आपरी बेटी म्हारे हाथे ब्याव कर ले, आप बहुत बड़ा दानी बण जाओ, मैं धन संपत्ति देन आपने मालामाल कर देऊं। तो भी ब्राह्मण देवता रे आ बात ये नी लागी, मुंडो उतार बारे निकलिया। वा है जको ज्ञानवती बारे खड़ी, एन पिताजी बाप बेटी दोनों है जको रवाना हुआ। सीधा घरे गया, पिताजी मोळा मोळा बैठा। और ज्ञानवती कह्यो, पिताजी, आप मोळा कै वास्ते हो? इता दिन तो आप मोळा हा, तो मैं आपरी समस्या ने समझी, क्योंकि राजा म्यानो पूछ्यो, पर आज आप मोळा कै वास्ते हो? कह्यो, बेटी, आज मोळो मैं इण वास्ते हूँ, राजा आपरे हाथे ब्याव करणो चावे। मैं नी चाहूँ कि म्हारी पुत्री मैं राजा रे हाथे ब्याहूँ और राजा रे हाथे ब्याव कर दूँ, परणा दूँ। म्हारी मन री इच्छा नहीं है, लेकिन अब राजा रे आगे मैं छूट नी सकूँ, कईं नी कर सकूँ। ज्ञानवती कह्यो, पिताजी, होस मत करो, इण बात रो ही निकाल है, हर समस्या रो समाधान वे, थे होस कै वास्ते करो? मैं आपने कहूँ, ज्यों ही आप करो और राजा अपने आप आपने जको सही तरीके हूँ जवाब दे दे। तो कईं करूँ, आप काले सुबह जाओ जणो राजा ने कह दीजो, राजन, म्हारी बेटी आपरे हाथे ब्याव करने तैयार है, पर उणूं पहला आपने एक बार भले स्वर्ग रे में जान आणो पड़ी। जणो राजा पूछी, स्वर्ग में कीकर जाऊं? जणो बा हागी विधि बता दीजो, गऊ रो पूंछ पकड़न आप स्वर्ग में जान आवरा। और स्वर्ग रा दर्शन करन आओ, उणे बाद रे में म्हारी बेटी आपरे हाथे ब्याव कर दी। जाओ। अब दूसरे दिन ब्राह्मण देवता राजा रे दरबार में गया, राजा उण ब्राह्मण देवता ने कह्यो, कीकर, मने पासो कईं जवाब दियो कोनी? कह्यो, महाराज, जवाब तो मैं देवण ने ज आयो हूँ, और मैं म्हारी बेटी ने पूछ्यो और म्हारी बेटी हाँ दियो। कह्यो, मैं राजा रे हाथे ब्याव करने तैयार हूँ, पर उणूं पहला राजा ने एक बार स्वर्ग रा दर्शन करन आणो पड़ी। राजा स्वर्ग रा दर्शन करन आवे, उणे बाद रे में मैं राजा रे हाथे ब्याव करने राजी खुशी तैयार हूँ। राजा कह्यो, आ तो बहुत बड़ी सौभाग्य री बात है, एक बार तो मैं स्वर्ग रे में जान आयो, दूसरी बार जान आऊं, बहुत बढ़िया बात है, मैं जाऊं, पर जाऊं कीकर? ब्राह्मण देवता कह्यो, राजन, पहल के गया ज्यों री ज्यों जाजो परा, वा हागी गऊ आपने मिली। अब राजा रे तो ब्याव करने री उतावळ ही, उण ब्राह्मणी कन्या रे हाथे ब्याव करनो। राजा दूसरी बात कईं सोच्यो कोनी। अब राजा दिन री बजाण ले घोड़ो ने रवाना होया, उण हागे झाड़ी रे घोड़ो बंधियो, आगे गाय जावती, उण गाय रे लारे लारे गया, अन गाय हूँ सेटी पंडू गया, गाय रो पूंछ पकड़ लियो। अब राजा गाय रो पूंछ परो पकड़, उण गाय रे लारे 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 सीधा उण स्वर्ग रे मो गया। स्वर्ग रे मो गया। अब एक जगह एक बार आदमी कटे भी जातो रहे नी, तो उणे हर एरियो एंदो लागे, पर उण हागी जगह अगर दूसरी बार आदमी जावे तो वो एरियो सेंध हो जावे। उणे बाद में उणे हर तरह रो कई प्रकार रो भ्रम वे, डर वे, जको मिट जावे। राजा धम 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 सीधा है जको स्वर्ग रे मो परिक्रमा करन ढूका। एन परिक्रमा करते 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 आगे गया। मन रे मो विचार आयो, म्हारे वो महल बण्यो हो, खासो अधूरो हो, तो मैं जोन आऊं वो महल कितो काम हो रियो है। और जद कदी म्हारे अठे आणे री जरूरत पड़ी और मैं स्वर्ग में आणो चाहूँ, तो मैं गाय री सहायता हूँ मैं स्वर्ग में आन म्हारो महल देखूँ। क्योंकि जकी ब्राह्मणी पत्नी इतनी ज्ञानवती है एन इतनी होशियार है, तो उणे हाथे मैं ब्याव करूँ, पछे तो म्हारे स्वर्ग में आवणो बहुत होरो हो जाए। राजा आगे आगे जावे न वो काम है जको अधूरो पड़्यो। एन उण गेट हमें जान जोवे न मऊं होळे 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 बे जको ईंटों होने वाली मेलोड़ी नी, बे पासी तोड़े। राजा पूछ्यो, रे, पहल के तो मैं आयो जणो धड़ाधड़ काम हाल्यो अन बीजोड़ा कारीगर ई को दियो नी, थे पासो तोड़ो क्यों भाई महल? एनो महल कारण कईं तोड़ने रो? जणो वे बोलिया, ओ महल तोड़ने रो कारण एक है। ओ महल जके राजा रे वास्ते बणतो हो नी, उण राजा एक मनसा रो पाप लगा दियो। एक ब्राह्मणी कन्या ही, बेटी रे बराबर ही, और आप महत्वाकांक्षी बण एन राजा आपरे स्वार्थ रे कारणे उण ब्राह्मणी कन्या रे माथे मनसा रो पाप लगायो। इण वास्ते ओ महल राजा रे वास्ते बणावता, पण हमें ओ महल अठूं तोड़ो। राजा कह्यो, तो पछे राजा रे वास्ते अठे? के राजा रे वास्ते नीमी आगे लगा दी। बा आप जोन आवरा। देखो बे हमें चार पांच जणा ऊभा, उठे जान जोंदा हो। अब राजा आगे आगे जावे तो आगे कीड़ों री कुंडों आई, अने कीड़ों री कुंड रे मों कई मिनख पड़िया, वोने कीड़ा खावे, ऊपर बारे आवे तो कागला खावे, बहुत बड़े बुरो हाल। एन बे घणा जणा भेळा होड़ा ऊभा उठे जको नीमी दे ने कह्यो, अरे आ नीमी केणी दो? के मृत्यु लोक में एक राजा है और वो है जको मनसा रो पाप लगा दियो, बोरे वास्ते कीड़ों री कुंड बणाओ अठे। एन कुंड बणावणी अठे हुरू करो। एन राजा रे तो आप जाणो पगों तले जमीन खिसकी, दग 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 धूजण लागा। मन रे मों विचार आयो, देखो तो खरी, केड़ी मारे मों कुमत आई। एन मारे वास्ते होने रो महल बणतो न आज कीड़ों री कुंड री नीमी लागे। मैं क्यों मनसा रो पाप लगाणो पड़े, क्यों है जको बुरी नजरों देखणी पड़े? और महात्मा कह्यो है नी, पर नारी पैनी सुरी पोंच जगह से खाय, पर नारी पैनी सुरी पोंच ठोड़ से खाय, अरे धन बिसरे जोबन हरे पसे पत पंसों में जाय, अरे जीवत काढ़े काळजो न मुए नरक ले जाय। बीजे री स्त्री निरखणो महा पाप है और पर नारी पैनी सुरी रे बराबर है। यानी उणूं धन री हानि वे और जवानी रो नाश वे, मनकों में जावणो बंद हो जावे। पर नारी पैनी सुरी पोंच ठोड़ से खाय, धन बिसरे जोबन हरे पत पंसों में जाय, जीवतों रो काढ़े काळजो, एन मरियो पसे कठे जावे? नरक। राजा उठूं धड़ाधड़ दौड़ता दौड़ता रवाने आन गा रो पूंछ पकड़्यो। गा रवाने हुई, लार लार सीधा बारे आन आया घोड़े कने, घोड़े रे माथे चढ़ दरबार में आया। एन मोळा मोळा बैठा, अब कई करो? ओ मनसा रो पाप है जको उतरी कीकर? कई कियो ओ मनसा रो पाप है जको उतरी? राजा सीधा दौड़ता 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 आपरे जको घोड़ों रे अस्तबल में गया। एन उठूं एक घोड़ो परो ले सीधा उण ब्राह्मण देवता रे घरे गया। ब्राह्मण देवता रे घरे गया न ब्राह्मण देवता देख्यो रे राजा तो ए आया, एन आज मारी बेटी ने उठान लेन जाई। डरन ढूका। उण ज्ञानवती कह्यो, पिताजी थे डरो क्यों? डरने रो तो कोई सवाल ही कोनी, थे थोरे शांति राखो, राजा रो आव भगत करो, राजा ने आवा दो। ब्राह्मण देवता हमें जान हाथ जोड़न राजा रो अभिवादन कियो न राजा तो है जो ब्राह्मण देवता रे पगों में पड़ गया। कह्यो, हे ब्राह्मण देवता, मैं बहुत बड़ो दोषी हूँ, मैं अन्यायी हूँ, अत्याचारी हूँ, मैं दुराचारी हूँ। मैं मारे मन रे मों बहुत खोटो विचार लायो और मैं आपरी बेटी रे माथे मनसा रो पाप लगायो। वा बेटी आपरी नहीं, वा मारी बेटी है। और मैं एक बेटी रे माथे मनसा रो पाप लगायो और मैं कोढ़ियो हो जाऊं तो या सजा कम है। और हे महाराज, अब मने जको माफ कुण करी, माफ करो। अब ब्राह्मण देवता मन में विचार देख्यो, जका राजा इतनी बात करी कि मैं आपरी बेटी हाथे ब्याव करूं करूं, जका आज मारे पगों में पड़े, मारे कनूं माफी मांगे, मैं माफ करने वालो कुण? माफ करे तो राजन आपने ज्ञानवती करे। राजा जान ज्ञानवती रा पग पकड़न ढूका, उण समय में ज्ञानवती कह्यो, नहीं महाराज, आप मारा पग ना पकड़ो, आप पग बिल्कुल मत पकड़ो, मैं तो आपरे बेटी री समान हूँ और आपरे मैं तो खोळे में बैठ सकूँ, आप मारा माइत हो, मारे पिताजी रे बराबर हो, आप राजा हो, आप मारा पग मत पकड़ो। कह्यो, बेटी तू मने माफ कर। क्यों महाराज, कई होयो? कई होयो कहूँ, आज मैं पहला पिछली बार गयो जणो स्वर्ग रा दर्शन होया, आज मने नरक रा दर्शन होया और मैं मारे वास्ते नरक रो खाडो खुद खोदियो है, खुद मैं नरक रे मों कीड़ों री कुंड री नीमी दीनी आज मैं। ए बेटी, आज बसावे तो आप भेळा है, नहीं तो नी, मैं तो नारगी रे मों जावण ने तैयार बैठो हूँ, कई करूँ, बाकी मारे कने कोई सहारो नहीं है। जणो ब्राह्मणी बेटी ने आप जणो दया आई, कह्यो, हे राजन, आप कीड़ों री कुंड ऊं बच सको, उण वास्ते आपने एक काम करनो पड़ी। कई करनो पड़ी? जो भी काम करनो पड़ी, वो काम मैं कर लेऊं, पण मने मार्ग तो बता। कह्यो राजन, 12 साल तक ब्राह्मणों री गायों सारणी पड़ी और राजपाट त्यागन जाणो पड़ी। 12 साल आप ब्राह्मणों री गायों सारो, जणो आपरे वो मनसा रो पाप उतरी। और मनसा रो पाप उतरी, जणो आपरे वा कीड़ों री कुंड री जकी नीमी है, वा नीमी आनो हो जाई, एन थोरे वास्ते वो ही महल पासो तैयार होणो शुरू हो जाई। जणो राजा ने ठा पड़्यो, इने तो स्वर्ग और नरक दोनों री ठा पड़े। एन बेटी ने जको आप खोळे में बणाई है और ब्राह्मण देवता ने कह्यो, आ बेटी आपरी नहीं है, आ बेटी मारी है और अच्छी जगह देन आप सगाई कर लो और इनो ब्याव करनो मारे हाथ में आयो और मारे गले में। मैं मन सायो दन दायजो दे, एन इने आप जणो घरे मेलूं, पूरो खर्चो मारो, मैं मारे दरबार रे मों परणाऊं। आ बेटी आपरी नहीं, आ बेटी मारी है। और उणे बाद रे मों मैं जको मनसा रो पाप लगायो है, उण पाप ने निवारण करने वास्ते मैं 12 साल ब्राह्मण री गायों सारने वास्ते जाऊं। और राजा आपरे दरबार में जान नौकर चाकरों ने हुक्म दियो, ब्याव री तैयारियां करो। अब वे कहूं हैंग मन में विचार देखा कि राजा तो ब्राह्मणी कन्या रे हाथे ब्याव करे। और राजा तैयारियों करे, उण ब्राह्मणी कन्या रो ब्याव खुद आपरे हाथों करणो, कोई ब्राह्मण लड़के रे हाथे, क्योंकि मनसा रो पाप कीकर उतरे ही जी। ब्राह्मण देवता आपरे जको लड़की रो हगपण कठे अच्छो लड़को देखन कर दियो, एन राजा ने कह्यो, मैं हगपण कर दियो, काले बारात आई। अब राजा धूमधाम हूँ ब्याव री तैयारियों करी और वा बारात आई, एन लोग अचंभित रह गया कि राजा खुद ब्राह्मणी लड़की ज्ञानवती रे हाथे ब्याव करणो चावता, तो आज आ बारात बारू दूसरे ब्राह्मण लड़के री क्यों आई? पर बोरे मन री बात मन में रह गई और राजा धूमधाम हूँ आपरी कन्या बणा एन ज्ञानवती रो ब्याव कीनो एन खूब धन दायजो दे एन उण ज्ञानवती ने ससुराल मेली बीर की। अब दूसरे दिन राजा आपरे खास कोई मंत्री हा जको ने कह्यो, "हे, आप मारे खास मंत्री हो, मैं 12 साल तक कठी बारे जाऊं और 12 साल में पासो आऊं, जड़ तक मारो राजपाट आप सही तरीके संभालजो।" तो राजा आपरे माथे रो मुकुट नीसो मेल्यो है, एन आप जाणो आपरा वस्त्र चेंज किया है, हादे मिनख रा वस्त्र धारण किया, एन वा नगरी छोड़ राजा रवाना हो गया। अब राजा नगरी छोड़न रवाना होया न बेवतो, बेवतो, बेवतो आगे आगे राजा बुआ जावे। एन 12 कोस माथे एक बात बड़ी बस्ती, एन 100 घरों री बस्ती, बाय जको हैंग ब्राह्मणों री बस्ती, सब ब्राह्मण रेवे। हर घर रे मों एक गाय बोंधोड़ी। एन गांव रे सोवटे जान कई ब्राह्मण देवता उठे बैठा, बोन प्रणाम किया न कह्यो, कुण? के मैं फलाणे फलाणे नगरी हूँ आयो हूँ, कोई काम आयो, एन मैं धंधे लागणो से। तो धंधो कई करो? मैं गायों सरावणी चाऊँ। अच्छा, गायों सरावणी चाओ। कणी कह्यो रे, हम गायों सरावणो के गायों अपनी ले जाई तो? कणी कह्यो रे, गायों ले जावणी हाथ में, कोई एक आध ले जाई, दो ले जाई, कितनी गायों ले जाई? तो गायों तो सारो मजूरी नी सीजे, रोटी हाटे। रोटी हाटे एड़ी कहूँ भूख है, बस मैं धर्म करणो चाहूँ, आपरी गायों मैं 12 साल सराऊँ। तो वही गांव रा राजी हुआ, भाई धर्म करणो चावे, ब्राह्मण री गायों सरावे तो आप मना क्यों करो, सोन सराव तो। अब राजा उण ब्राह्मणों री गायों ने आप ही तो उण खूंटा रे माथों खोले, आप ही सरावणे लेन जावे, पासी लान आप ही बोंधे, एन अबे जको राजा उण गायों री सेवा करे। अब राजा ने ठा हो के गिणती 12 साल री पूरी करनी है, जको एक दिन तो इण घरे भोजन करे, दूसरे दिन दूसरे घरे भोजन करे, यूं करते करते 100 घरां, 100 घरों में नंबर लागे जड़े आप जाणो 3 महीना 10 दिन हो जावे। 12 साल गायों सारणी। एन राजा अड़ने जको गायों सरावते, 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 सरावते 12 साल पूरा हो चुका। 12 साल पूरा हो ढूका, अड़ने एक दिन राजा आप जाणो गायों लेन जावता, एक गाय जकी ब्यावणी ही बेतर माथे ही, वा गाय जकी लारे रह गी। अब राजा हेंगों री खूंटे रे माथे गा बोंधी, एक ब्राह्मण री गाय उठे ही कोनी। ब्राह्मण कह्यो, रे मैं थने ना दियो, मारी गा ले जा मती। ब्यावण माथे ही, तू गा लेन गयो, मारी गा कठे? हाथों हाथ मारी गा लेन आ। अब राजा रात री पासा दौड़ गा लेवण ने गया, अन गा एक झाड़ी रे नीचे बैठी और गाय रे कने एक बछड़ो बैठो। बछड़े ने जन्म दियो, अड़ने जोरदार बारिश होण ढूकी। एन आप जाणो नदियों नाला उफाण माथे बेवण ढूका। बछड़ो रमतो रमतो पाड़े कोई बाळो हालतो जको दे बाळे रो। एन राजा थर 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 कांपे रे, आ केड़ी करी, ब्राह्मण देवता श्राप दे दई, आया तो गा लेवण ने, बरसात घणी आई। एन ओ बछड़ो है जको पाणी में पड़ गयो, न हमें बछड़े ने बारे कीकर काढो। राजा कने ऊबा ऊबा देखता ही रिया, देखता ही रिया, न बछड़ो तो पाणी रे मों कठी गायब हुयो, बात रो पतो लागो कोनी। अब राजा किनारे माथे ऊबा ऊबा देखे, बरसात ही ठंबी, पण बछड़ो तो दिखे ही नी। अब राजा देख्यो, आपों तो पासो जाईजे कोनी, आपे तो मैं मारो दाव जे कर नठे। जेड़े ने वो बछड़ो उण पाणी रे मों पासो माथो बारे काढ़ियो, राजा पकड़ बछड़े ने बारे लियो। एन बछड़े आन गऊ ने कह्यो, हे माँ, अब राजा रे वास्ते वो महल रो काम मैं हुरू करा दियो और कीड़ों री कुंड री जकी नीमी दियोड़ी, बा नीमी मैं कैंसल करा दी। एन राजा गऊ माता रे आगे हाथ जोड़न कह्यो, हे गऊ माता, आ कई बात करो? जणो गऊ माता कह्यो, बात हासी करूं। आपरे वास्ते कीड़ों री कुंड री नीमी लागोड़ी ही, जणो मारो बछड़ो गयो जको कीड़ों री कुंड री नीमी ही जकी बा आड़नो कर दियो, एन जको महल अधूरो पड़्यो हो, वो दौड़े आ जको महल रो काम पासो हुरू करा दियो, आपरे वास्ते वो सोने रो महल तैयार वे। क्योंकि आप मनसा रो पाप लगायो हो और अब आपरे 12 साल गायों सरावणे हूँ मनसा रो पाप उतर गयो, अब आप अठूं मुक्त हो जा सको। तो राजा देखियो भैया, इण गायों ने मैं पासी खूंटे माथे बांधूं पसे जाऊं। राजा उण गऊ ने बसड़े ने ले जा एन खूंटे माथे बांधिया, खूंटे माथे परा बांध गऊ माता ने प्रणाम कर रवाने होण ढूका न ब्राह्मण देवता बाहर आया। कहो, गा कटे मिली? और राते रे गियोड़ा गा लादी कोनी, गा तो लाद गी। अब मैं अठूं जाऊं, पर आप जाओ हो कुण? क्योंकि हमें गायों नहीं सराओ? नहीं, 12 साल पूरा हो गया। ब्राह्मण देवता पूछ्यो, अरे 12 साल पूरा हो गया तो आप कुण हो? मैं फलाणी फलाणी नगरी रो राजा हूँ। एन ब्राह्मण देवता हैंग हाथ जोड़ ऊबा, हे महाराज, आप म्हारी गायों सरावण वास्ते आया? राजा कह्यो कि मैं एड़ो एड़ो काम कियो और म्हारे कोई है जो म्हारे गलती होगी, एन 12 साल गायों सरावणे म्हारे हैंग ठीक हुआ, जो मैं गायों सराई। चलो ब्राह्मण देवता ही बहुत बड़ा राजी हुआ। एन राजा है जको उठूं रवाना सीधा आपरे दरबार में गया। आपरो राजपाट हो जको मंत्रियों ने बुलावड़ो राजपाट पासो संभालियो। एन उण दिन बाद रे मो राजा कोई भी लड़की होती तो आपरी लड़की करन जाणता और मनसा रो पाप लगावणो आप तो छोड़ दियो, पूरी नगरी रे मो संदेश दियो कि मनसा रो पाप कोई मत लगाजो, नारी रो हमेशा सम्मान करजो, क्योंकि एक पुरुष रे हाथे एक ही नारी अच्छी लागे। और दूसरी बात आ, दूसरे री कन्या है, उणने खुद री कन्या हमजणी, जद है जको देश री, इण नगरी री सेवा हो सके। और दूसरे री स्त्री, पराई स्त्री री माथे कदी नजर नहीं नोखणी, क्योंकि पराई स्त्री री माथे नजर नोखणे हूँ बहुत बड़ो महा पाप लाग्या करे। राजा ने उण दिन अकल आ गई और नगरी रे मो धर्म रो प्रसार करण ढूका। इण प्रकार हूँ राजा ने उण ब्राह्मणी लड़की ज्ञानवती स्वर्ग और नरक रा दर्शन करवाया। एन राजा उण दिन बाद में धर्मात्मा बण्या और हर दीन दुखी री सेवा करता। कोई ब्राह्मण ने कदी सवाल ही नहीं पूछ्यो कि आप आ बात करी, इण बात रो सरलार्थ कंई। जो भी कह्यो जकी बात ने सुणी और अब है जको दिन दूणो रात चौगुणो धर्म और पुण्य करे, राजा ने ठा हो धर्म री जड़ वाकई में हरी है। तो दोस्तों, उम्मीद करूँ आपने आ बात अच्छी लागी वेला, वीडियो आपने पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल में सेट कर दीजो। मिलांला पासा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।